जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, आज की वीडियो सुबह सुबह, और देख सकते हो अभी एकदम ज़्यादा बादर ढाक रही संगवारी हो, अभी धूप उग गे, काबर कि अभी ना पानी टिपकत रहिस एकदम के, खाना बनात रहेन दा, और अचानक से अभी ना धूप उग गे। देखो बहुत ज़्यादा धूप उग गे दे, और इति बना पूरा भूसा उसा ना तोप डरे रही संगवारी हो ये दे। काबर ना भूसा जात हे ना, पानी पड़थे ना, त एकदम जल्दी सर जाथे संगवारी हो। पेरा मन ह थोड़ा धीरे सरथे, ओमा कर ना देखो कथरी वगैरह कांचे हवे, धूप उगे रही है, इसे करके अचानक से मौसम खराब हो गे रहिस हे। लेकिन अभी फिलहाल मौसम अउ थोड़ा साफ असन लगत, लेकिन ठिकाना नहीं संगवारी हो, अभी भी पानी गिर सकथे, बादर ढक सकथे। तो चलो संगवारी हो, वीडियो स्टार्ट करथन। वीडियो में लास्ट तक जरूर बने रहो। वीडियो अच्छी लगी लाइक शेयर कर दो, चैनल में नए हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। तो चलो ब्लॉग में बने रहो, फिर मिलथों संगवारी हो आप मन ला। संगवारी हो, मैं अभी आगू हूँ नीचे में, और इति बेर देखो पूरा चना गहूँ मन है ना, पूरा सब चिरो बोरो परे संगवारी हो। ये दे काबर के अभी एसी में परे, त अभी बेचाए नहीं। और मैं हूँ और ना बछरू मन पूरा निकल गे संगवारी हो। देखो दे, वो देखो वही दावत हे, काबर गाय मन ला ढीलिस दुहइस त ओकर साथ साथ में वो निकल के हमर घर ना एक ठन अउ मेहमान आहे, छोटे वाले बछरू। देखो संगवारी, चलन दिखात हूँ आप मन ला, ए देखो, ए दे, ए ना कजर जमुनी संगवारी हो, एखर मम्मी ए दे, और ये बछरू ह बछवा पिला हरे। त ये अभी नहीं ढिला है, अउ हमर घर ना अब ना हो गए है तीन ठन बछरू संगवारी हो, एकरे करके तीन ठन बछरू हो गए है अभी छोटे छोटे वाले। आय, काय बाबा? काला देव? घन, घन। घन तो पापा उदमात ही ना पूछबे। राचर हिटे है माँ। खुला राचर हा। तो बछरू भगा गे संगवारी हो, जल्दी माँ छेके बर गे रहिस हे। त आवत हे ला। ए देखो, देखो, कति जात हे? खेत, खेत, खेत। उती बार रेंगे हो। ए देख, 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 दोनों आगे। चलो, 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 घर पर लगा दी माँ। चल, बिकट भागथस। मतलब मारहूँ मैं, अच्छा। गोलरी नहीं, गोलरी नहीं, देखो संगवारी हो। अब एक ठन अभी ना, कल के हरे ना, देखा, ज्यादा नहीं भागत हे, वो एकदम भागी एकरे सन में। तीन ठन हो गए, बछरू, बछरू, हमार घर। संगवारी हो, बछरू, बछरू। संगवारी हो, इति बर देखो, ए हा काटत हेवे ब्लाउज, बड़ा मोर बांटा के ला बेचारा ला काटे बर बोले हूँ, त काटत हे। त देख दे इति बर, माँ कुछ पूछत हे। ले ना, इतना चिरो बोरो पर हे। कैसे लगत ब्लाउज काटत हस त कपड़ा? नींद लगत, नींद। नींद लगत का संगवारी, देखो, एकन देखे भी नहीं, चिमर देती जैसे। देख ना, बोल ना। देखो, भाभी करे संगवारी हो, मैं सिलहूँ एला, मतलब सिलहूँ कि कहत हूँ, पता नहीं काटत ही, चलो सिले बर बोल दूँ। बड़े टेलर हरे ना यहाँ, पूरा छत्तीसगढ़ के ना जी, नहीं कम मन लगे बस। ए नहीं सिलही त मैं सिलहूँ, फिर काट के देता हने। मोला भी आ जाथे काटे ला, है ना? पता चली संगवारी मन ला ना, नहीं आए कि दिही मोला ददा, नहीं तो। मोला भी तो संगवारी हो काटे ला गई थी। अब देखो, ब्लाउज काटे ला। इति बर माँ मन जात हेवे गाँव। अब पापा, ते कैसे कपड़ा चेंज कर ड्रेस पापा? हाँ? बने दिखत हे, हव। इति बर देखो माँ गाँव जात हे। हाँ? नहीं, अउ बने दिखत हे, कुछ नहीं। मैं कैसे हेर दिस कहत रहे हूँ। तो संगवारी हो, माँ मन ह चले गे गाँव, अउ फिर अब हमन हन घर में। अब तो सुन्ना लगत हे, काबर कि माँ, पापा और गोलू भी चल दे गाँव, त अभी कोई नहीं है, मतलब हमन बस हन, मैं हूँ और ए हे और लल्ली है, बस तीनों झन हन हमन। कैसे जी? हाँ, कहा दे हमन तीनों झन हन। माँ मन आही, हो सके त आज रात भर रुकी, तहन कल है, तहने मैं भी जाहूँ गाँव, और मैं भी जाते पैकिंग करहूँ। मैं थोड़ा लंबा टूर में जाहूँ। कैसे जी गाँव? है नहीं? के दिन बर जाहूँ, बता दे संगवारी वाला। 25 दिन। हाँ? 32 दिन बर। इसने बोलथे 32 दिन बर खात, 32 दिन बर नइ जांव संगवारी हो। लेकिन जाहूँ मैं, हाँ, त मैं भी ना जात हूँ, पैकिंग करहूँ बैग वैग एक नंबर, साड़ी वाड़ी मतलब। तहन कल कतना समय जाबो पता नहीं है, माँ मन आही ना, तहन जाबो। माँ मन ह सुबह आही, दोपहर, पता नहीं कतना समय होथे, आही ना तहन जाबो। तो शाम तक जाबो, नहीं तो सुबह जाबो, नहीं दोपहर में। मौसम अइसने रही, दोपहर में जाबो जी, है नी? अउ दम धूप रही ना, तो शाम के जाबो। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो आप मन ह, फिर मिलथों आप मन ला। संगवारी हो, अभी हो गे, देख सकथो, शाम के बेरा, लगभग शाम हो गे संगवारी हो, 5:30 हो गे हे। और इति बर माँ ना गहूँ धो गे हे, तेन सुखाए हवे। और देखो, झंडा मस्त लहरात हे राम भगवान के। और इति बर ना सब चीरा बोरा परे संगवारी हो, मशीन आज ब्लाउज सिलिस हे ना, ठन भाभी के उतना समय देखे संगवारी हो, वीडियो में काटा रहिस ना, वो वाले ब्लाउज ला सिलिस हवे। अब ना मैं चलाहूँ आगी। और घर में तो मैं तीन झन संगवारी हो, तो थोड़ा सा बनाहूँ खाना, ज़्यादा कर नहीं बना, का बनाऊँ समझ नहीं आत हे। यहाँ भी खाना बनाए के तैयारी करहूँ। लकड़ी नहीं है, देखो। ये ना, नीम के लकड़ी संगवारी हो। ये साड़ी में। एला ना अभी बस बारबो, तहाने नवरात्रि लगही, त नवरात्रि में लीम के लकड़ी ला हमन ह नइ बारन। चलो संगवारी, का सब्जी बनाहूँ पता नहीं, कुछ सब्जी बनाहूँ, त अपन ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, अभी हो गे हे, देखो एकदम शाम हो गे हे, अउ अभी दिया बत्ती करे हो गे, हमर घर चलत हे दिया। त दीदी मन आ रही संगवारी हो, त मैं ना ओखरे मन सन बैठ रहूँ, तहन फिर बाद की वीडियो नहीं बनाए रहूँ, ओखर मन साथ भी नहीं बनाहूँ, इसने बैठ गे रहूँ मस्त। गाँव गे रही तो डाले अचानक से आ रही दीदी मन ह, त अभी देखो खाना बना, दाल चुरत हे, भात बन गे हे, दाल अउ भात बनात आज मस्त टमाटर की चटनी और खाबो। और त चलो संगवारी हो, रात होत हेवे, त आज की वीडियो ला अतने तक रखथन। वीडियो ला छोटे से, वीडियो कइसे लगी संगवारी हो, त कमेंट करके जरूर बताहू। थोड़ा अंधेला भी आत होही, त काबर अंधियार होने वाला है, मतलब हो जथे लगभग। कइसे लगी वीडियो ना कमेंट करके जरूर बताहू। और अपन, हाँ, त चलो आज की वीडियो अतने तक, मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और वीडियो कइसे लगथे कमेंट करके जरूर बताओ संगवारी, काबर कि बार बार बोलथों, काबर कि अपन ना बताओ नहीं कइसे लगथे वीडियो तेन, हाँ। तो कइसे लगथे ओला अगर बताहू त कुछ गलत होही तेला अच्छा से अउ बनाए के कोशिश करहूँ संगवारी हो। ओकरे वजह से बार बार बोलथों कि कमेंट करू संगवारी हो, वीडियो कइसे लगिस अइसे करके, तो जरूर बताओ संगवारी हो। चलो राधे राधे, शुभ रात्रि।